सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 14वां उपराष्ट्रपति के रूप में चुनाव जीतलन जगदीश धनखड़। ऊ मार्गेट अल्वा के 346 वोट से हरौलन। देश के 750 गो छात्रा मिलके बनौलन आजादी सैट। आज इसरो करत एकरा लॉन्च। नल जल घर घर पहुंचावे में देश में बिहार सबला अव्वल रहल। जवाब तलब के बाद जदयू के आरसीपी सिंह के जदयू से निकाल देवल गेल। जड़ी में है जमीन के विवाद। संजय राउत के पत्नी चौल घोटाला में ईडी कैलक उनकरा से 9 घंटा पूछताछ। अब सहयोग के नाम से जानल जाए रेलवे के पूछताछ केंद्र। रोहतास के शिव सागर क्षेत्र से एगो बस में से 54 लाख रुपया नगद के साथ ही एगो आदमी के पकड़ल गेल। मनेर में नाव पर फटल सिलेंडर जेकरा में 4 आदमी जिंदा जल गेलन। ठनका से कल 8 आदमी के है मौत के खबर। श्रीलंका एगो चीनी पोत के अपन देश में न घुसे देलक। अमेरिकी गायिका मैरी मिलबेन भारतीय स्वतंत्रता दिवस समारोह में होतन शामिल। इजराइल के गोलाबारी में गाजीपट्टी के 10 आदमी के है मौत के खबर। अमेरिका में भारी बारिश और तूफान के चलते 1400 उड़ान रद्द कर देवल गेल। एक हफ्ता से गया के गेवाल बिघा के कैकन मोहल्ला में पानी के सप्लाई न हो रहा है। लोग हथन परेशान। मुहर्रम में बिना लाइसेंस के कोनो जुलूस न निकालल जाए। कोई भी कीमत पर डीजे न बजाए। रामशिला तालाब के गंदा पानी निकाल के ओकरा में भरल जाए साफ पानी। मुहर्रम के 7वीं पर करबला से निकालल गेल मेहंदी। और अब कुछ खेल के समाचार। भारत वेस्ट इंडीज के चौथा T20 match हरा के सीरीज पर जमा लेलक कब्जा। भारतीय पहलवान लगौलन स्वर्णिम हैट्रिक। प्रियंका और सावले के भेटायल रजत पदक। मुक्केबाजी में भी भारतीय मुक्केबाज देखौलन अपन दम। 58 गोल्ड, 46 सिल्वर और 49 कांस्य के साथ ऑस्ट्रेलिया नंबर 1 है। तब 12 स्वर्ण, 11 रजत, 15 कांस्य के साथ भारत नंबर 5 पर बनल है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग एगो आंकड़ा पेश कैलक है जेकरा तहत पूर्वोत्तर भारत में जुलाई महीना में इतनी गर्मी पड़ा कि 122 बच्छर के रिकॉर्ड तोड़ देलक। देश में कोरोना भी बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगा थी। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।